लेकिन एक सेकंड। तो आज के ब्लॉग कितना स्पेशल बा कि कितना स्पेशल बा हम का बताई, हम ना बताबी, सब रहुए देखेगा पड़ी। हमारे यहाँ ऐसा ही होता है। तो आज एगो हम ऐसा पेट देखे हम जाना से 3 गो चीज खाए पिए के मिलेला। खाओ माँ कसम। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। देखिए अंश बाबू हमारे कहाँ जाता रहे, तो अंश बाबू को हम सीधा ले तनी कि साल के सबसे स्पेशल फल खाए के बाद हमनी के तो इनका से कहनी चल चुअल बा पेड़ पर से बीन ई चल गए हाँ। और आँठी बीने लगल हाँ, तरकुल के आँठी तो एकदम साफ सुथरा जगह पर 2 गो पा गए हाँ, जौन बढ़िया रहला एकदम मस्त रहला। तो ई 2 गो लेके जैसे ही आगे बढ़ला तैसे और ही लड़का लोग जुट गए है इनका संगे। तो हई रघुनाथपुर के विशाल बाबू हवन तो इहो आ गए हाँ, कहत रहे कि हमरो खाए के बा, बड़ी भाग से आयल बानी आँठी खाए, आज ले खैले नहीं तो कहनी ठीक बा। तो देखो देखो तौरी जना जुड़ गई हलो। तो हम बता दी कि तरकुल ऐसा पेड़ ह जौन सीजन में ताड़ियो देवेला, ओकरी बाद खजो देवेला, ओकरी बाद है पाकल खाजा देवेला। तो ये स्पेशल पेड़ ह और हमरी के यहाँ भरपूर मात्रा में बा, कहाँ से होलसेल में जाके ताड़ी बिकाला। तो हमनी के सीजन आइल बा खाजा खाए के, तो हमनी के स्पेशल आज खाजा खाए के दिन बा। तो एजा हमनी के खाजा बिन के लिया दें जा। अब एक साफ सफाई धोवाई चालू हो गई और देखत देखत इनमें कम से कम 8-10 जना जुड़ गई जा। तक डराए के बात नहीं है, काहे कि एगो आँठी में 3 गो पीस बा, तो यानी कि 3-4 गो आँठी बा, तो इनमें 12 आदमी आराम से खाई हैं। खाओ माँ कसम। तहिया धोला के बाद हमने के सीधा टूट पड़ल जाई आँठी खैला पर। तो देखिए ये आँठी लेके कुछ लोग फाड़ दिल बा आ कुछ लोग फाड़ता, कुछ लोग चापे लगल। तो सुमित बाबू से कहनी हाँ कि बड़का में से फाड़ा हमरो के दो। एजा नीतेश बाबू आ गए हाँ, ओकरी बाद हमनी के खाइल शुरू कर देनी है आँठी। तो ये बड़ा ही मजबूत फल है, तो दांत लगौनी है, दांत से तब तोड़ लगनी है छीले। यही जा हमारे अंश बाबू चापत रहे हैं, विशाल बाबू जा खात रहे हैं। और ये लोग रघुनाथपुर के विशाल, भोला और मुन्ना भाई के लड़का 3-4 जना जुड़ गए हमारा ये वीडियो में। तो सुमित बाबू जैसे ही फाड़ दिल है एकदम खुश हो गए हैं, दोनों हाथ ऊपर उठा के दिखाओ लगल हैं। तो ये आँठी के स्पेशल तरीका हम रस निकाले के बताओ तनी का कर। अंगुरी ढुका के ओइमे एगो लकड़ी लगा दे के बा, ओकरी बाद पेर दे के बा। तो पेरला के बाद एकदम मन मलाई ऊपर आ जाए, देख सकत नहीं आप लोग। तो मलाई एकदम आ गई, ओकरी बाद हम चाप देनी। काहे से 12 फल ना हो, साल में एक खाली मिलेला, तो खाए में बड़ी मजा होला। और इतना लोग एक संगे जाओ तो बुझाला कि पार्टी होता, आ खैला पर मजा आ जाला। तो जे जौना तरीका से खाए के जानता एकदम लागल बा, बीजी बा, देख सकत हैं सभे लोग एकदम खाता, केहू दांते छिलता, केहू हाथे छिलता, केहू मुंह से चापता, वही में ऐठी बनावता। तो देखी है जा एक एक खाए के जौन अनुभव बा काफी शानदार बा। तो एजा नीतेश बाबू बाणे, आनंद भाई बाणे, हम बानी, रवि बाबू बाणे, अंश हेटमायर बाणे, सुमित बाबू बाणे और कैमरा पर हमार बाणे सोनू बाबू। तो देखी है जा एगो अलग प्रकार के है जाए के बनावट देखे के मिलता, जौन हम खा के आधा कर दिल बानी। ओकरी बाद देखी हम एहू के संग मजाक करते अंश बाबू बैठ के चाप रहा बाड़े। तो आप लोग बताइए आँठी खैले बानी कि ना, अगर नहीं खैले तो आई हमारी गाँव में लेके जाई, कमेंट में बताई और वीडियो को लाइक शेयर जरूर करें।